आई भैया हम दीप दिनेश आप सबके प्रणाम। चरण स्पर्श बा के नवरात्र के पावन बेला में जो कि हमार पहल का देवी पचरा रोज के बीच जाता। हमारा आशा पूर्ण विश्वास रही कि आप सबके जौन बा की प्यार दुलार हमारा ऊपर बरसी मिली। आई हमनी के तानिया म्यूजिक के माध्यम से भैया दीपक सोलंकी जी जौन बाकी हमनी के रिकॉर्डिंग कैले बानी वहाँ के शरण स्पर्श बा। नमस्कार प्रणाम भैया। और सब कैसन बानी जा? बहुत बढ़िया भैया। आज हमनी प्यार के दुलार हमनी पर बनाई के रखो। देवी गीत के बड़का भैया दिनेश भैया के आज गाना देवी गीत रिकॉर्ड भइल बा और 2-3 दिन के अंदर आप सबके सुने के मिल जाई तानिया म्यूजिक के माध्यम से ही। और बहुत ही बढ़िया सॉन्ग बा। एक बार हम चाहब कि आप लोग सुनी और लाइक शेयर कमेंट जरूर करब, ठीक बा। और ये गाना के हमार भाई जी लिखले बना, का नाम हो भाई? अनूप अवारा। अनूप अवारा जी लिखले बना। भाई जी से तनी बतियाली सब है। नमस्कार भैया, हम आप सबके छोटका भाई अनूप अवारा मुंशी गोड़ छुके गोड़ लगतनी। आज हमार दीप दिनेश जी के आज देवी गीत रिकॉर्डिंग भइल है जहाँ की 2-4 दिन के अंदर में रिलीज हो जाई और अंतरा मुखड़ा आप सबके सुना देते हैं जैसा लागे बता दे जा। और यहाँ के लाइव दुगोला भी डाले नहीं, अगर साटे वाले पहले तो नंबर आ जाइए जी पोस्टर पर। एक बार भैया गाना जरूर सुनब, ठीक बा। कहीं से सुनला के बात ही बुझाई कि गाना में का बा का ना, ठीक। भाई जी का भैया तनी बयान जी के अंदर, ठीक बा। आप सब एक बार जरूर सुने, लाइव हम रिकॉर्डिंग करावत तनी, ठीक बा ना। कैमरा भाई तनी चारों तरफ कैमरा घुमा दो बयान जी, ठीक बा। बढ़िया से काला सा ढकनिया ले आइले कुहार सुन के पीढ़ैया बनमन सुनार। काला सा ढकनिया ले आइले कुहार सुन के पीढ़ैया बनमन सुनार। पकड़न सनम हमरा दुआर पे सिरवा झुकाई भी पगड़ी उतार के झुलुआ झुलाई भी निमिया के डर के। सिरवा झुकाई भी पगड़ी उतार के झुलुआ झुलाई भी निमिया के डर के। जरूर घुमा दे कैमरा। चलते बघा भैया कैसन लागता थोड़ा बताइब जा कमेंट में, ठीक बा। और ये बहुत ही बढ़िया बढ़िया सॉन्ग देखे के मिली। पहले हम भेज देता नहीं कि आप सब एक पर फोकस करब, ठीक बा। आई हमनी के तानिया स्टूडियो आप सबके रेवती में, आप सब जो भी सिंगर बा आप सबके स्टूडियो है तानिया स्टूडियो रेवती में बा, ठीक बा। और कॉन्टैक्ट नंबर एकरा पर हम डाल देब, आप सब संपर्क करब। कम से कम बजट में आप सबके गाना रिकॉर्ड हुई। भाई एक बार जी बा। सुनब जरूर गाना के। लाइक करना भूलाई, लाइक कमेंट शेयर। अगर गाना कैसन होकर शेयर कमेंट में बता देम। अगर डिस्टर्ब हुई तो हमने को सुधार करब जा। जी जी। और अगर अथी अच्छा हुई तो लाइक कर देब। ये गाना सुने के मिली तानिया म्यूजिक के बैनर पे, ठीक बा। और ज़्यादा कुछ ना कहल जी, ठीक बा भैया। नमस्कार प्रणाम, जय माता दी।